क्यों रे कोटवार? नमस्कार साहब। नमस्कार। तुम्हारे सामने इतना बड़ा ऑफिसर आकर खड़ा है, तो कोई इंतजाम है रे? इंतजाम? इंतजाम तो घर में साहब। घर में क्या बे? हमार घर में कुकरी। साला मैं कुकरी खाना दिखता हूँ रे? तो साहब। बैठने के लिए चेयर समझते हो? हैं? बैठने के लिए कुर्सी। का जी, चेयर? बैठने के लिए कुर्सी रे। कुर्सी? वो इंतजाम तो है साहब। लाओ ना तो फिर। हाँ। जल्दी लाओ। ए कोतवाल। ओए। ते कब से लेडीज सैंडल पहिरे धर लेस यार? आय, कोतवाल के वर्दी में जूता पहिनथे, ते वहाँ लेडीज सैंडल पहिन के घूमत हस ते हा। देखो दाई हो, ए काकर जगह गे रिहिस ना, ये जिहाँ जाथे उहाँ एक जोड़ी हे सैंडल वैंडल चोरा के लेगथे। हमर कोतवाली बर लेगथा। हाँ, कोतवाली बर लेग लेग के सकेलथे। मोर उही मेर चप्पल भुला गे का भांची?